थोड़ा कौन ना यार काय बैठल बड़ा ना शुरू बा सब कुछ व्यवस्था करला शुरू करेला लो ना फरलो लो ना फाड़ी बा वाह मरचा चारे वाला का ए कोनो बात नहीं है चारे आदमी बरले बा चारे के काम बा स्पीडवा कहां रखलो भाई बा हो कितना पकड़ दे मुझे उठ के चल जान से घरे देखी तो अभी मारे के पहले ही तो ताश गिर जाता है। गारे नेसा में है ए पियला के बाद ड्रामा बाजी ना चल ठीक बानू तू ड्रामा लागला करे पियला के बाद खाली हमरे के समझाए आप लोग समझाओ जाओ भाई तोरा लोग कहत नहीं ठीक बानू ठीक बा खेला में ईमानदारी से खेलिया लोग ठीक बा गाल गुल ना चल ठीक बानू का हो तारा तो घरे तो निमरे ना लगेला यहाँ जंगल झाड़ में चिकना उखना सब चलता है कितना मस्ती से सब चलेला तो मुंह जो नहीं है वैसे हम बोल रहे हैं का करबो खाली पिसबे करबो कि पॉजिटिव बटबो ए भाई गिलास धरो पेक बनाओ यार गिलास तो बटाने नहीं गिलास बाटा हो बिना पेक बनैले मजा आई ए लो ना बनाओ ना पेक धरो ना ना है स्पीड बा धरिया बनाओ तुम बड़ी करक लगाता होई नहीं ढारा ढारा गिलास पकड़ लो सतेंद्र भाई के गिलास पकड़ जा पकड़ ले कमे कमे बड़ी हाथ बा मोहब्बत बाद में तासो ना खेलल बने है दिमाग चस्ता चिकना लिया चिकना टाइट बा माल टाइट बा ये ब्रांड नु हो कहां से ब्रांड देसी ब्रांड कहता नहीं ब्रांड हो बड़ा करवा लागता जी ए महाराज ताड़ी जा मिला का बड़ी कराबाई तो तारी में मारा मारी होता यही से तारी ना ले हम देसी बा ये घीची बड़ी हार्ड बा ये बा बाटा ना भाई पिछले बार कबे से दे तो नहीं उठाई अब ये निशा में दिशा खराब होता ए राजू भाई विकास ठाकुर कहाँ रहता रहन ए भाई अभी वो कटरा रहता रे कटरा उनकर बियाह क्या भइल हो और 76 करतला है आधा मिनट तो पार हो गइल उनका तो लड़की देख देख के छोड़ दे यार कोई जगह तो हमू लड़की बताइनी फोटो पर फोटो रिजेक्ट पर रिजेक्ट कहतले कि जले नौकरी ना होई तले हम बियाह ना करें केरवा ट्रैक पर दौड़ा तो उनका आधा उम्र खत्म हो गई लागत है उनका ना नौकरियां मिली ना छोकरियां मिली ये मर्द कहाँ बार तू उनका तो रेलवे में नौकरी हो गइल बा बोलो ए हो गइल साल 2 साल लागत कपार धर देसी हो देसी ये भैया पियते पेशाब लाग गई पेशाब करे तो सब उतर जाई तो दान मत करिए लोग हमार दान है तो हम आवत दिन पेशाब करके ठीक बा जल्दी आइए आवे तो कब ले यहाँ तले राजू भाई ए राजू भाई हाँ भाई बाग मर दे घर में ताला मार के आ चेवरा में हो दारू पियता रहो बाग मर दे खोजत हमारा 2.5 किलो सतुआ जियान हो गई अच्छा इन्हें आओ बैठा तू मार लो दुकान भाई हम ना पियम ए अरुण भाई हां जी घरे कार्ड दे देनी हां ठीक बा भाई ए सतेंद्र जी दे दिल बानी कार्ड घरे केकरा भी आए कार्ड है भाई बारात हटे विकास ठाकुर के शादी तय हो गइल बा अब के बात पर तो नहीं हो सके हां शादी नहीं के होता बात बा बड़ा पैसा कमाता रहा कदू ना बाबूजी उनका 10 लाख रुपया तय कइले बारे कौन जगह बार गांव भ हाला भइल बा गांव भ पूरा उनका बियाह के चर्चा चलता अच्छा चलो भगवान तकलन तो ठीक है तकलन हमने आपके बात विचार अब के बातें होत लो उनका आ गाड़ियों मांगता लो कि एगो 12 लाख के गाड़ी मिलता 4 चक्का गाड़ी इसको लगा ली बैठी भूजा खाई जा ए राजू भाई हां अल बहुत चर्चा बा बियाह के उनका गांव में जी अच्छा ना होता लख तो ना ये होता लख
अब बियाह हो गल तो मतलब पूरा धूम मचा दिलवा गांव में। हम्म। 4 चक्का गाड़ी मिलता 10 लाख रुपया। कोना देवे लगे ट्रेने मांगले दहेज में। ओ कि पूरा से सीधे खुली जहाँ मर्जी यहाँ जात रही तो ना। हाँ। ऐसा ए मन तो करत नहीं। मारे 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 भूंजा चिकना मार के बहुत खराब प्योर देसी भाई। ये समय जैसा खराब। हाँ पहुंचे के बाद ठीक बा। पहुंच जाम सन दिक्कत मत ले। कहिए के बा भाई। 2/7 के क्या डेट लिखल? अच्छा हाँ 2/7 के बा। हाँ 7वां महीना में 2 तारीख है। अच्छा एगो बात बताई। हाँ विकास ठाकुर लिखल बा ठीक बा। हाँ लइकवा के आगे ची का लिखल बा एकरा मतलब का होला? सब लड़का संग के शादी के नाम के पहले कार्ड में ची लागल रहेला। अच्छा आ 100 लागल रहेला लड़की के नाम के पहले। 100 के मतलब कि जब बियाह हो जाए न तो लड़की 100 गो गाड़ी दिहन स। अच्छा तो लड़का के ची के मतलब ची देना नहीं खे बोले की। बुझलिए नी? बियाह भइला के बाद हूं ना बोली। हाँ, बड़ा अब बुझाई। तो हम जाता नहीं बहुत और कार्ड बांटे के बा। ठीक बा ठीक बा। ओने धइले बानी झोरा में। हां ठीक बा ठीक बा। ठीक बा। और पे ना पहला एंजॉय करी लो। घरे मत को हम जाके कार्ड कहाँ से आ गई हो? देखल जाओ उहे विकास ठाकुर के ह। हमके बात चलते रहल आ शादी बेचारा के ठीक होइए गए। बैठा ना मर दे तो बीच बीच में पी के पीतो रहेला मुततो रहेला। ए मर्दे मुता नहीं तो ना मुतले हो। भाग मरे तो मत पियो। ए विकास ठाकुर के ब्याह तय हो गइल? हाँ भाई। ए गजब भइल हो। ए भाई हजाम ठकुरवा कह के गइल ह कि बियाह के बाद मरद लो चीव से ना बोल लो। मेहरारू 100 गो बोली तो वो चीव से ना बोली लो। बात बुझाई? एहू में मरद लो कहाँ बोले लो। गर्लफ्रेंड से बोलबे ना करिलो, रिलेशनशिप में रहिलो तब बोलबे ना करिलो। अब बियाह भइला के बाद तो दशा उहे बा चीव से ना बोलही के नहीं। आखिर ई जिंदगी के मजा लेत कौन? आखिर भाई ई बात पता कैसे लगी रे भाई? ठाकुर जी हां जी हेने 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 जी अरे ओवर कार्डवा तो छुटिए ना ले ले आई आई बैठी तनी ये कार्ड ले लिया अपन। आई ए ठाकुर जी हां जी बोली ना। एगो बात बताई हमने बड़ा दोहमच में बानी सा। हां का पूछी? जेकर बियाह भइल बा ओकरा चू से बोले ही के नहीं खे। आ जेकर नइखे भइल ओकरो सारा दिक्कते बा। आ जे रिलेशनशिप में रहता ओकरो दिक्कते बा। मेहरारू से जीतला बोलल बड़ा मुश्किल तो बा। एगो बात बताई ना। हां इस साल जिंदगी के मजा लेत कौन बा? जिंदगी के मजा तारा हमला से ना पता लगी। गांव के मुखिया से या वार्ड से जाके कहीं लो कि पता लगाओ लो कि आखिर साला जिंदगी के मजा लेत कौन बा। चले के चल के पूछाओ। सही कहल जाला। पंछी में कौआ आ जात में नौआ बहुत तेज होला सा। चले के